भाई लोग ताज हमारा भैया के हंसे के मन करत हन फिर ठठा के आशा करत हन कि रौरो सबे जरूर हंसम ठठाइए के। बाकी हाँ रौरा लोग से हाथ जोड़ी बा कि अपना दिल पर मत लेहब आ खास करके जात पात पर मत लेहब। अच्छा काहे कि उ कथा बा एगो यादव जी पर जरा के देहात में हमने कहला जवाहिर भाई तो यादव जी पर हमनी के स्टूडेंट एगो लाइफ रहे पढ़े वाला जब जमाना समय है तो वो घड़ी हमनी के कॉलेज जात रहे जा हमनी के गांव से 15 किलोमीटर दूर जान जाए कि शहर बा जहाँ कॉलेज उलेज के व्यवस्था बा। अच्छा तो हमनी के घरे से पैसा भैया सीमित मात्रा में एकदम मिलत रहे। तो सोची जा कि फालतू खर्चा मत होखो आ बस पर बिहार में भाई ऊपर रहूँ बस पर चाहे मैक्सी पर बैठे के कोनो मनाही ना रहे। बात तो सही है। तो रोज हमने के ऊपर छत पर बस पर बैठ के आई जा आ 5 रुपया किराया दी जा अपना घरे तले आ जाई जा। आ जातरा के बाद हमने जो रोज यादव जी गाँव से वो दूध लेके जात रहन हमने गाँव से माने साथे और से लौटतो रहन बेचारू आवत खानी जातरा के बाद बाकी साथ दूगो भारी भारी केन रहे लोहा के ओमे लाद के ले जात रहन उनको बेचारू के 5 रुपया किराया लागत रहे। एक दिन के बाद बाकी हमने से बेचारू पहले चलेलन कोनो जरूरी काम होई। अच्छा तो हमने कहनी जा जहाँ उतरे के रहे अपन उतरनी जा तो देखनी जा कि उ यादव जी दोनों केना भारी भारी लदले आ बेचारू दोसर दिशा से माने जहाँ दोसर दिशा से चल आवतन एकदम हाफत पसनाइल उतरले होने से हमने के पूछनी जा यादव जी आज हेने से आ वो पैदले रौरावतन एकदम पसनाइल बानी आ तो कहते बड़ा बउआ तू लोग आज दोसर बस पर बैठ गनी हो चिन्हबे ना किलक हो 5 रुपए के जगह 10 रुपया ले लेलक। अच्छा तो जान जा कि एकदम हम पैसा सधा देनी कैसे तो पूछने जा कि भाई वो कैसे आ तो जाके होने 5 किलोमीटर दूरिया का नाम धैलन कि आज ओजा उतरनी हो संदेश देने। हाँ तो पूछबो करनी जा कि तू अइला है कैसे आ तो ओजा उतर गनी 5 किलोमीटर दूरिया होने से पैदल चल तनी आराम से एकदम। भाई पैसा का महत्व कितना ज्यादा ही समझलन 5 रुपया के सदाइए दिलन बस लगे पैसा सद गए देखिए उन चढ़ा का बोले कितना समझदार चढ़ा का पैसा का भाई महत्व समझलन नो सही बात बा 5 रुपया अधिक ले बानू प्रणाम माफी करब जा।